ना हंसिया, ना टंगिया, ना लौड़ी, अच्छू अउ बच्चू के जोड़ी। ना हंसिया, ना टंगिया, ना हाँ गा, हाँ गा बाबू, आज हमर इहाँ पितर म कोन आही? अरे बारूद बेटा, आज हमन नम्मी मनात हन, त आज तोर सब बड़का दाई मन आही। नम्मी के दिन ना सब डोकरी ढाकरी मन आथे गा। हे। अउ दू झन ना तोर बूढ़ा बाबा मन घलो आही। भइगे, भइगे, मैं जान डरेंव बूढ़ा बाबा मन काबर आथे तेला आज। ओ मन ह ना बड़का दाई मन ला लाइन मारे आही। तोर गोठ हरे। भाग साला, जा तोर अम्मा ल पूछ बरा भजिया भात साग बनिस कि नहीं, होम जग दिहां मैं हा। हाँ, हाँ, ठीक हे। अउ सुन एती। हाँ, हाँ, बता। अच्छू बच्चू मन ह मिठाई वाले लेके आहे कि नहीं, उहू ला पूछ लेबे। हव बाबू, हव। मोर बाबू मन ला ना मिठाई भारी पसंद हे, ओकरे बर अच्छू बच्चू मन करा मिठाई मंगवाए हंव, गुड़ घी करके ना सब ला होम जग देना हे। जा जल्दी लेके आ ता। हाँ, हाँ, ठीक हे बाबू। अम्मा, अम्मा वो। हव अम्मा। हेलो। हाँ अम्मा, पाँव परत हंव वो। खुशी रह, सब बने बने बेटी? हाँ, हाँ, सब ठीक हे वो। मनात हा पितर वो? नहीं अम्मा, एसो परिवार म खतम हो गे रिहिस ना हमर कुरा ससुर ह, तेकरे नहीं मनात हन। ले चल बने, तुमन खर्चा पानी ले बच गया। हाँ? तुमन तो एसो मनात हो ना अम्मा पितर? अरे मनात हन बेटी, मनात हन ओ पितर। ये दे तोर भौजी ह भजिया बना आटा ला सानत हे। आज हमन नम्मी मनात हन नोनी। हमर गांव के मन तो कल के मना डरे हो नम्मी ला। ये हमरो गांव में उसने चलत हे वो। ये रोगहा हांका परोइया मनाए बर हांका पार दे हे। ओकरे नाम से ना इतनी दिन ह आगे पीछे हो गे हे। बने लागिस रे। ईद की करके पाथे डोकरी ह तो। पूरा भजिया सर गे हमर सास के देखे ना। अउ बतावो नोनी, ये लगातार पितर के ना बरा ला खात हत पेट में थोकन गैस हो गे जाने। अउ बबा कब आथे वो पितर मनाए? ओ हा ना बेटी, लास्ट के दिन आथे अउ जाथे वो। हाँ, हमन तो बरा रोटी खाए बर नोहर हो जात हन। ए दे भेजवाही तुंहर दाई बरा अउ भजिया ला, मैं तो नहीं खावां। हाँ, तहूँ छा तो रोजेच मरत ले खात हस ओ बरा अउ भजिया ला। त आज काबर नहीं खावां कहत हस अउ? आज ये तुंहर गैस म ना ये बरा भजिया मन ह जादा फूलही। तुंहर बेटिया दमांद ला खवाहा, मैं नहीं खावां आज के बरा भजिया ला। आज नम्मी मनात हन ना बेटी, त आहा रे हमर इहाँ पितर भात खाए। आज तोर सब बड़का दाई मन आही, अउ आज तोर बूढ़ा बाबा घलो आही। त आज नम्मी मनात हन त तुमन ला आनाच हे। हाँ हो अम्मा, ठीक हे, आबो वो। लेकिन हमर सास छुतही ह जान दिही कि नहीं ता। त तहूँ ह कहि देबे ना बेटी कि बहुत दिन होगे बरा भजिया खाए निया। त जात हंव मइके जाहां कबे, अम्मा मन ह पितर मिलात हे ना, त बलाए हे कबे। त महूँ तो उसनेच कहत हंव, तू ह मोला जान देथा मोर मइके। बड़ अपन बेटी के दारी आइस त अइसे कबे बेटी, वइसे कबे बेटी कहत हे। अउ आए रही त दिन भर बइठार के खवाही, एको कनी कामो नी करवाना रहे। ओतको मेला खा, ओला खा कह के बनवात रथे पचार पचार। अपन मन ला तो कुछ वाणी काणी करनाच नी हे। लाए हे ना नौकरानी, तेला जे पाव ते काम करवावा गा। काय कहत हे अम्मा भौजी ह वो? बने लागिस दाई। ये जोजी गोठ ला तहूँ सुनथस ओ टार एकर गोठ ला। पूरा फ्रेश हे वो, पूरा पीता रे। हाँ, हाँ, उसने खुल्ला छोड़ो, त तबियत ह बने रथे, खराब नी होय। बड़ पादत हे रोगही डोकरी ह, रुक अब बतात हंव मैं। अरे बेटी, का बतावंव तोला मैं ह, मोर जीना पूरा बेहाल हो गे रे। ये लेवा। अउ संग म गुलगुल भजिया घलो लेवा। ये दद्दा, ये दद्दा, तैं कइसे करथस ओ? ये ह तो पूरा आगी हे वो। लेवा तैं पाती जहर अउ बेहोश हो जावा। हेलो अम्मा। हवो अम्मा। तुंहर अम्मा बेहोश हो गे हे। मोला त लागत हे अब अगले साल के पितर म उहू आही। लेवा रखत हन। आज दिन भर नम्मी मनाबो त हमन के काम बूता बहुत हावय। ढेला मारे कस कर देथंव, पहुंच जाहा टाइम म। नहीं आहा त तुमन समझा। अउ तुहू ये लेवा। आज नम्मी पूरा बरा भजिया खाबो। हमर बेटा मन ह बढ़िया पितर मनात हे। हर साल खाए बर देथे बरा भजिया। ए बाबू, अगले साल हमन नइ आए रहेन जी। हाँ, ठीक, ठीक। हमन तो हर साल आथन जी। ये हमर घर के लइका मन हमन ला खपल दे हे जी, पितर पानी म नइ पूछे। हर साल भूखन जाथन, कोनो देथे ना त खा लेथन। अरे हमन हावन न वो, हमर इहाँ के होम जग दिही तेमा के ले लेबे गा। हाँ, हाँ, बड़े भइया सही कहत हे। हाँ, हाँ, ठीक हे जी, मिल बांट के खाबो। हमर घर के लइका मन एक से एक देथे पितर पानी म। हाँ, सही कहत हे भइया। हमन खा नइ सकन, यम लोक घला लेके जाथन यमराज बा। या बने पूछथे तुंहर घर के मन हा। हमन ला तो पूछबे नइ करे दाई। जियत रहन त हाय हाय कहिके कमाए हन। अउ मरे के बाद में हमन ला पितर पानी तक बर कोनो पूछबे नइ करत हे। लइका मन बर जब्बड़ महल बनाए हन सुख से रही कहिके। हाँ हो, अउ मरे के बाद में हमन के पितर ला खपल दे हे। अरे आजकल के टुरा मन उसनेच वो। शादी हो नइ पाए, डौकी लइका ल धरथे अउ ना, दई ददा ला बाहर निकाल देथे घर ले। मोइच ले निकाल दे रिहिस त आने ल काय कहाँ। हाँ हाँ, उसनेच गा। देख ना वो दे मोर बहू ला होम धूप देथे त कइसे कहत हे। हव अम्मा, खिरवा बनिस हो। काबर रे? आज नम्मी म हमर बड़का दई आत हे। ओला भजिया, पूड़ी, बरा, दूध भात अउ मिठाई सिठाई दुनिया भर के कतका कन पसंद रहिस हे। ओला काय दिया डोकरी ला? जियत रहिस त बड़ तपे हे, अति दुख दे हे मोला। त ओला काय पितर पानी म खवाहा पियाहा? मैं तो कहत हँव जा दिया बस बार दे। उसना कइसे करबे वो? दे भाई के चा, बरज भजिया बने ते लाग दे। मैं जल्दी से उहू मन ला होम जग दे के बिदा करा। हाँ, चल आता। ए, तुंहर घर के बरा सोहारी आगे वो। बने जल्दी होम जग दे डारिस कस लागत हे। हाँ, हाँ। लेवा न गा, तुमन ला गोरत हँव, तुमन के होम जग पानी आही ना, तेकर ले सब संग संगे म खाबो। ये दे आथे, ये दे आथे, हमरो घर के बरा सोहारी हा। ये लो वो तुमन हा। चला चली ऊपर अब।